चुटकी मा बासी अउ चुटकी मा नून, बटकी मा बासी अउ चुटकी मा नून। मैं हा गावत हों ददरिया तैं कान दे। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद होही आप मन बढ़िया हो। वैसे तो आप मन मोला जानत हो, मोर नाम है केशव कुमार नंदे, और केशव पंडित बुलाथे मोला बहुत लोग। और एकर पहले मोर यूट्यूब में एक चैनल है एसबीडी क्रिएशन रायगढ़ करके, जोन में का है मैं रेगुलर वीडियो नहीं डाल पाते हैं, तेकरे सेती वो चैनल ला मैं हा मॉडिफाई करके ई चैनल में बदले हूँ, जेकर नाम है छॉलीवुड स्टूडियो, जेकर नाम है छॉलीवुड स्टूडियो। तो प्लीज ये मोर चैनल जो है ना सब्सक्राइब करो। एमे काबर कि हर इतवार के हमन एक वीडियो डालबो, जोन कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से रिलेटेड होही, ओकर बारे में होही, अवैया फिल्म के बारे में होही। हमन इस चैनल में हमर जो स्टार कास्ट है, हमर हीरो हीरोइन है, डायरेक्टर है, सिंगर है, प्रोड्यूसर है, वो मन के बारे में बताबो कि मन फिल्म लाइन में किसे आई, ओमन की स्ट्रगल कहाँ कहाँ रहिस, ओमन के जो जर्नी है, फिल्म जर्नी, वो किसे चलत है। तो ऐसे ही ओमन के बारे में कुछ खट्टा, कुछ मीठा, कुछ अच्छा, कुछ बुरा, ये सारे बात के बारे में हम बात करबो। तो जो है चैनल है मोर, बहुत मजेदार मजेदार वीडियो आने वाला है और हर इतवार के आने वाला है। खाली रखो, थोड़ा सा देख लीजिए, ठीक है। तो प्लीज मोर कहना अतना है कि मोर ये चैनल जो है एला सब्सक्राइब करो, लाइक करो, एमे के जो वीडियो है वो मतलब और शेयर करो अगर आप मन ला अच्छा लगे तो। प्लीज आप मन के सपोर्ट के बिना कुछ हो नहीं पाए, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है। और एखानी मैं प्रॉमिस करत हूँ कि हर संडे के एक वीडियो डलही हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से रिलेटेड। तो प्लीज वीडियो ला जो है देखो, लाइक करिहा, शेयर करिहा और मोर चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर डालिहो और घंटे के बटन ला बजा दिहो। बटकी मा बासी अउ चुटकी मा नून, बटकी मा बासी अउ चुटकी मा नून। मैं हा गावत हों ददरिया तैं कान दे, सुनो चना के दार। संगवारी, मोर चैनल ला प्लीज, प्लीज, प्लीज सब्सक्राइब करिए। मोर में आने वाला वीडियो मन ला लाइक करिए, शेयर करिए और अपन के मया अउ दुलार बनाए रखिए मोर ऊपर। तो बस मिलथन अगले इतवार के।